तनी। आज हम अयांश बाबू के घरे पहुँचल बानी और हमसे जितना होई उतना हम सपोर्ट करब आ करत तनी। आ जब तक प्रयास बा हमनी के हमेशा रही लागल रही। तब आप सबसे नम्र निवेदन करतनी कि छोटा रकम के बात नहीं है, बूंदे बूंदे तालाब भरेला। तो हम आप सबसे हाथ जोड़ के निहोरा करब कि आप सब थोड़ा थोड़ा सा जितना हो सके सपोर्ट करी। हम आप सबके अकाउंट नंबर चाहे जोन भी बा सब शेयर करब और आप लोग के जथा शक्ति होखे तथा भोजपुरी में कहल बा जौन शक्ति तौन भक्ति। तो हम आप सबसे हाथ जोड़ के नम्र निवेदन करब कि आज भोजपुरी समाज के बात बा और आज सब हमके जितना प्यार करीले सबका से निहोरा बा। हमरा जितना बा जैसे बा उतना हम करब। और आप सबसे नम्र निवेदन बा कि आप लोग बाबू के आशीर्वाद दी कि बाबू बिहार के नाम रोशन करस। और माता पिता जी सब लोग यहाँ पे हैं। नमस्कार, मैं अयांश सिंह का पिता हूँ, आलोक कुमार सिंह। और देखिए क्या बोलल जाए, खुद हमरा मुँह से बोली नहीं निकलत और इस परिस्थिति में